हिकु पाणी जो दुरियो झरणो पियो वञे चैन लाॻिजी चयो ऐं केतिरा असीं जॾहिं वियासीं पे असीं फौजी पुठ ते मुक़ाम कयो हिते पाणी हो ई कोन ऐं अचानक ई पाणी किथां आयो पुट हिकिड़ो चए थो आबिद ऐ हुसैन जा पुट अली जा पोइता नबी जा नवासा कसम पाक जात जी हिन अरब जी ज़मीन में हेतिरे रावल पाणी आई कोन बस हुसैन नबी अल्लाह ताला अन्हा जो सिर नीचे मथे ॾिसी मुंहिंजी अखियुनि जा रुड़क पिया वञनि तेजो ई पाणी पियो वहे लती शहंशाह जी ॾिनी खावड़ी जे मज़ारा चए तूं ॾुखारो ॾुकर ॾिठ मिले ॾोतीअ रुना पाइण पबजा उन्ही लाइ अबर छोरो त चपर पहिरो खावड़ियुनि बस कयो वतन जा सिपारे में सूरे बकर जो हिकड़ी अटे सिपारन जी हरी जेती फातिहा बकर सुमरा वतन वेड़ी नहल हिजर बनी इस्राइल सूरे नहल सूरे हिजर सूरे बनी इस्राइल यो पंथ पवारन सजदा अजाब सबे ही